पिछला भाग में रौरा सुनले बानी की साकेत उर्फ मेंटल आ सुबोध उर्फ साइंटिफिक रात में बेबी के खोजे निकल जाले आ समीक्षा करत घरी सुनंदा के लाल हाथ पकड़ लेले। एकरा बाद ओ रब्बा इश्क ना होवे करत घरी पपोरी के भी पकड़ लेला। फेरू रसोई में चुपके से खाना लोड करे लागेले और फिर सुनंदा आके ओ लोग के लाल हाथ पकड़ लेले। आ पपोरी का सोझा ओ लोग के समीक्षा करे के धमकी देत बाड़ी। फिर सुबोध भी धमकी देत बाड़ी की उ आपन साप्ताहिक समीक्षा के खुलासा करी है। आपन राज उजागर होखत देख के उ ओकरा से समझौता कर लेत दिया। फेरू दोनों जाना बेबी के कमरा में जाला जहां बेबी के जगह बुढ़िया ओ लोग के साथे बाहर निकल जाले। अब आगे बढ़ल जाव अचानक जब साकेत फंस गईल तो सुबोध भी ओहिजा फंस गईले। पहला बात की कमरा में बहुत बदबू आवत रहे जवना के वजह से कुछ समय पहले हमरा आंत बढ़िया रहे। सुबोध में अजीबोगरीब मतली आवे लागल। अब की बेर भैंस के पूंछ से डेराए के नया बा भौजाई। सुबोध खड़ा होके मन ही मन कहलस। अपना के तनी औरी मजबूत करत उ धीरे धीरे ओ बुढ़िया के ओर बढ़े लगले। नजदीक पहुंचते उ विनम्रता से हाथ जोड़ के बुढ़िया के गले लगा लेले। तब जाके उ हाथ में चॉपस्टिक दबा के कमरा के बत्ती बंद कर देले। सुबोध के मातृक के दादी के तुरंत मौत हो गई। काकी के मौत होखे वाला रहे ओकरा से पहले आवाज आई चित्त आ फेरू पावर चालू हो गई। बैठ जा, कब से खड़ा हो गए बाड़ू। उ बुढ़िया सुबोध के ओर देखत कहलस। सुबोध के हिम्मत ना रहे कि उ उनका डूबल आंख में देख सु। बाकिर हिम्मत जुटावत बिना ओकरा आंख में देख ले उ ओहिजे बिछौना पर बैठ गईलन। तू पोपिन के लेके आइल बाड़ू, बुढ़िया लालची आंख से कहे लगली। अम्मा आहन, सुबोध ना में कहले। देरी दूध के, बुढ़िया फेरू पूछली। सुबोध फेरू उहे जवाब देले। बुढ़िया कुछ देर तक चुप रहल आ फेर बोली। तू चोकोबर लेके आइल होखब। सुबोध कहलस तहा अब की बेर। वो बत्ती बंद करके 11 गो लाठी सुबोध के माथा पर रख के एक के बाद एक लाठी चिपका दिहलस। सुबोध लाठी खैला के बाद इतना जोर से चिल्ला उठल कि ओकर आवाज पपोरी सुनंदा के बाद जागल आ ओहिजा दौड़त आ गई। ओ लोग के देख के रास्ता में डर से लुकायल साकेत भी ओ लोग के साथे ओहिजा आ गई। आ लोग के ओहिजा अइला का बाद बुढ़िया फेर से बत्ती जरा दिली। सुबोध भी ओही बिछौना पर पड़ल रहे। गांड दुलार करत रहे आ कराहत रहे डॉट ताई काहे ओकरा के सू देले बाड़ू। पपोरी बुढ़िया से कहली। हम इहे करे के चाहत बानी, हम उहे करे के चाहत बानी। ई हमार इच्छा बा। अब की बेर पपोरी आपन माथा घुमा के सुनंदा के देख के जोर से चिल्ला उठली। करमजली काहे ना द्वार पर ताला लगा देनी। वो देख रहल बाड़ी की बेचारा के का भइल। सॉरी, हमार दिमाग हार गई। सुनंदा आंख रगड़त कहलस। पपोरी दो बेर नाक उड़ा के सुनंदा के पेशाब के गंध कहलस। हम खुद बिछौना पकईले बानी। सुन के साकेत पीछे कुहुक जाए लगले अहुरी। जैसे ही सुनंदा ताई के हालचाल जाने गईल ताई हाथ हिला के साकेत के ओर इशारा करत कहली डॉट ही गंदा चोर बस खड़ा होके पेशाब करत रहे, चाहे तकबो हमरा के लॉलीपॉप पोपिन मत दी। लेकिन हम बतावत बानी सच्चाई। ताई कसम खैले की उनकर पसंदीदा चीज हत। पपोरी के ध्यान तुरते साकेत के पैंट पर गई। उनकर भींजल पैंट देख के उनकर आ सुनंदा दोनों जाना हंसले। तू भीतर से बहुत कमजोर बाड़ू। आ जा, हम तोहरा के नया अंडरवियर दे देत बानी, अंदर बदल कर रेशमी हो जाई। सुनंदा साकेत से कहली। हमरा लेडीज पैंटी ना चाहिए,
हमरा नीक लागेला, हम ठीक बानी। साकेत कहलस, हे बाबा, तोहरा जेंट जरूर मिल जाई, तू पहले जा। सुनंदा कहली। साकेत सुनंदा के संगे आपन भींजल पैंटी बदले चल गईले। तब तक पपोरी कराहत सुबोध के साथ देके अपना कमरा में ले आईले। ताई तब तक सुतल रहे, ऐसे उनकर दरवाजा ठीक से बंद रहे। पपोरी के कमरा में लेट के सुबोध से बात भई। पढ़ावे के बाद यह कर, तू आपन पैंट उतार आ, हम तब तक बर्फ ले आइब। सुबोध आपन पैंट उतार के ओहिजा लेट गईलन। तब तक मेंटल आ सुनंदा भी ओहिजा आ गईले औरी कुछ देर बाद पपोरी भी आ गईले। सुनंदा के एह बर्फ के कुआ से ले जा, ओ लोग के ट्रेनिंग करा के एक दो टुकड़ा भीतर भी छोड़ दी, ना तो कुन चोट लाग सकेला। पपोरी मुस्कुरा के सुनंदा से कहलस, चड्डी के भीतर 2 गो बर्फ के टुकड़ा डाल। सुबोध दर्दे डिस्को शुरू कर दिले। आ बर्फ निकाल के हाथ जोड़ के कहलस, हमरा अब दर्द नइखे होत, कृपया अब भीतर मत डाली। कुछ देर बाद मेंटल सुबोध के साथे गेस्ट रूम में आ गई। भोर होखे वाला रहे, ऐसे पपोरी आ सुनंदा भी कुछ देर आराम करे खातिर अपना अपना कमरा में चल गईले। गेस्ट रूम में लेट के सुबोध मेंटल से कहलस, पहले लंगड़ा, अभी खर्राटा बुढ़िया। बहन हमरा सेक्सी कूल है बैंड बाज गई चोर। आ तू हमरा के छोड़ के भाग गईलू, भूत के हरामी हरामी। हमार भाई ओ दिन के शैलबाला के याद आ गई। माफ करब हमार प्यार, बाकिर हमरा मालूम रहे कि रौरा हमरा दादा के बात के जरूर लागू करब। लेकिन एक बात समझ में नइखे आवत भाई, मेंटल कहलस। बेटी छोड़, अब कुछ और बात है। सुबोध तनी चिढ़ के कहलस कि सुनंदा जी के जेंटस 26 बा कैसे, जबकि यहाँ एगो नया आदमी बा। साकेत कहलस, अब दोस्त तू ओकरा से ही पूछी। आज हम दुर्दशा में बानी, त अब रुक जा, तू भी सुतत बाड़ू आ हमरा भी सुते के बा। सुबोध पीठ फेरत कहलस। एकरा बाद दोनों घोड़ा के नींद आ गई। सुनंदा सवेरे नाश्ता में बोलावे आयला के बादो ना उठली। फ्रेश होके आ नहा के चाय पिए लगले। चाय पियत सुबोध पपोरी के बगीचा में बागवानी करत देखले। उ जल्दी से चाय खत्म करके बगीचा के ओर लंगते हो गईले। पपोरी एगो हाथ पकड़ ले रहले, हम पपड़ी से ढकल रहनी। उ एगो गाउन पहनले रहली जवन ना रहे, बेल्ट से बांध के बटन खोलल रहे। नीचे एगो गहिरा टी शर्ट रहे जवन उ पहनले रहली। बागवानी से उनकर हाथ कीचड़ से ढकल रहे, आ झुकत घड़ी उनकर बाल के ताला बार बार चेहरा पर गिरत रहे, जवना से उससे करत रहली कीचड़ के दाग लागल हाथ। के वजह से उनका चेहरा पर भी कुछ कीचड़ पड़ गई। बगीचा में करिया कीचड़ रहे। सुबोध सोचले कि बतख ही कैसे शुरू कईल जाए। ऐसन करे से पहले पपोरी उनका से उनकर चोट के बारे में पूछ ले। अब ठीक बा, हम फिर से चले में सक्षम बानी। सुबोध जवाब देहले, ओ हमार ताई हई, हम उनका बारे में बता दे। बतावे वाला रहनी, लेकिन तब खैर वो शुरू से ऐसन ना रहली। एगो हादसा में वो बहुत प्रभावित हो गईले। मामा के मौत के चलते वो आपन दिमाग खो देली, अवुरी छोट बच्चा निहन व्यवहार करे लगली। पपोरी सुबोध के ओर देखत कहलस, आई सब ओह यक्षिणी के वजह से भइल। सुबोध कहले, एकदम। पपोरी कहले, हम ओ लोग के दर्द समझ सकत बानी। मोहित के आंख के सोझा मरद देखले बानी। सुबोध भावुक होके कहले। एकरा बाद सुबोध भी पपोरी के बगल में बैठ के बोले, लागत बा कि रौरा फूल से बहुत प्यार बा।
ए बगीचा के देखला के बाद यह लागत बा यहाँ तमाम तरह के सुंदर फूल बा। हाँ, हम अपना माई से प्यार करत रहने, उनका फूल से प्यार रहे, यही से वो हमार नाम पपोरी रखले जवना के मतलब होला फूल के पंखुड़ी। बचपन में वो उनका के बागवानी करत देखत रहली। जब कुछ बड़ भइल त हम अपना के ओमे डूबा लेहनी। पपोरी बहुत सुंदर तरीका से सुबोध से कहली। कुछ देर चुप रहला के बाद सुबोध फिर से पूछ ले, का रउवा उनकर याद आवत बा? काल्ह रात हम सुनले बानी रोवत। सुबोध के बात सुन के पपोरी ओकरा और ध्यान से देख ली, फिर तनी आंख उठा के कहली, ना, लेकिन बिना अनुमति के केहू के कमरा में झाकल बुरा बात बा सुबोध। हाँ, हम मानत बानी की गलती हमार बा, बाकिर तोहरा के रोवत सुनले बानी, ई झूठ ना हा। सुबोध फिर आपन बात दोहरले, हाँ हम रोवत रहनी, अक्सर रोवेनी। पपोरी सीधा जवाब देले, हंस तोहार परी तोहरा के छोड़ के? सुबोध पूछ ले, बेवकूफ, अभी तक हमार बियाह भी नइखे भई। तू सचमुच मूर्ख बाड़ू, पपोरी मुस्कुरा के कहलस। इस सुन के एक संगे सुबोध के दिल में 1000 गिटार बाज गई। वो भीतर से हर्षित हो गईलन। उनका लागल कि अब उनकर नाड़ी पिघले से केहू ना रोक सके। अपना ज्वार के तनी भीतर धैले उ कहले, हम पपोरी समझ सकत बानी कि जिंदगी के एह पड़ाव में सब केहू अकेले गिर जाला, आ तब हम तोहरा के कबो ना छोड़ब। का हमने के लाइफ पार्टनर हो सकेनी जा? उनकर बात सुनला के बाद पपोरी एकदम बेजुबान हो गईली। उनका सुबोध से ऐसन बात के उम्मीद ना रहे, लेकिन अगर वो कुछ अवूरी कहले रहती तो वो यही के पालन कर सकत रहले कि वो देर रात काहे रहली, रोवत रहली। सो पपोरी रात के बाद छिपावे खातिर पूरा बात के मोड़ के कहलस, सुबोध, तू यक्षिणी के खोजे निकलल रहलू, ही असमहा ना त हम तोहरा के ठीक से जानत बानी, ना तू हमरा के बियाह कवनो बच्चा के टॉफी ना हा। ई आत्मा के मिलन हा जवन खुद भगवान के लिखल हा। यक्षिणी के खोजे निकलल रहले, ही असमहा हम तोहरा के ठीक से ना जानत बानी, आ तू हमरा के ना जानत बाड़ू। बियाह कवनो बच्चा के टॉफी ना हा। ई आत्मा के मिलन हा जवन खुद भगवान के लिखल हा। हम तोहार भावना के समझ गईनी। तू हमरा और आकर्षित बाड़ू, हमरा के पसंद बा, लेकिन बिना हमरा के जान ले ना सुबोध, हम अब कुछ ना कहब। आ कृपया हमरा के परेशान मत करी। रौरा चोट लागल बा, आराम करी। सुबोध एगो लंबा सांस छोड़त कहले, हम एगो बढ़िया परिवार के हई, ऐरा गारा के ना। हमार बाबूजी माई वैज्ञानिक हवे, आ हम ओ लोग के एकलौता बेटा हई। आ हम खुदे कुछ बन जाइब। आ बियाह करे वाली संस्कृति के बारे में बा। अगर बात के जाने उहे संस्कृति हमरा के असम के ओर खींचले बा, आ उहे ह जे हमरा के रउआ से परिचय करवले बा। हमरा नइखे मालूम कि रउआ दिल में का बा, लेकिन हम बड़का से एक बात कह सकतानी, दावा बा कि रउरा कुछ छिपावत बानी। पपोरी ताल्लुकदार के हा। पपोरी उनकर हर बात बहुत ध्यान से सुनत रहले। सुबोध मन से बोलत रहले, बाकिर पपोरी ई ना समझ पावत रहे कि ओकरा के कैसे समझावल जा। अंत में मजबूर होके उ ओकरा के अतीत में उलझावे के कोशिश कैले। तू मयो पोबित्री के खोजत रहलू, हमरा मालूम बा कि कुछ दिन में तोहार खोज खत्म हो जाए। हम तोहरा के उहाँ ले जाइब, आ शायद तोहरा ओहिजा भी शैलबाला मिल जाए। पपोरी कहले। शैलबाला के नाम सुन के इश्क दी गली के बीच में खड़ा सुबोध के 2 मिनट में सांस छूट गई। वो आपन गला साफ करत कहले,
अतना भरोसा से कैसे कहे, काहे कि शैलबाला भिखारी जरूर होखी आओ दिन वहाँ जरूर आई। पपोरी कहलस। ठीक ओही घड़ी कोठी के द्वार पर एगो चमकत स्पोर्ट्स कार रुक जाले। ओ गाड़ी से एगो 6 फीट लंबा गोरा लड़का उतर जाला। ओ हल्का नीला रंग के जीन्स अवूरी क्रीम पहनले रहली, रंगीन हाफ शर्ट पहनले रहले, बड़का करिया चश्मा भी उनका आंख पर लागल रहे। उ कोठी के गेट से घुस के जहां पपोरी सुबोध बैठल रहले ओहिजा रुक गईलन। नमस्कार स्वीटी, ओ आज्ञाकारी आवाज में पपोरी से कहले। पपोरी उनका के देख के गदगद हो गई औरी चहक उठल। नमस्कार रणविजय, आज लंबा ड्राइव के योजना बा का प्रिय, पपोरी कहले। हमार दुलारी के साथे लंबा ड्राइव, रणविजय सुंदर मुस्कान के साथ पपोरी से कहले। बहुत बढ़िया बा रणविजय, पपोरी कहले। एकरा बाद पपोरी रणविजय के कस के गले लगावेले। बैठ के पपोरी के रणविजय के गले लगावत देखत सुबोध के दिल के इच्छा लोर में बह गई औरी हजारों सांप एक संगे छाती में लुढ़के लागल। गले मिलत घड़ी पपोरी के हाथ से कुछ माटी रणविजय के कमीज पर चढ़ गई। अरे डियर, हम तोहार कमीज के गड़बड़ा देले बानी। पपोरी एगो सुंदर मुस्कान आ माफी के मिश्रित भाव से कहलस। कोई दिक्कत ना, रणविजय धीरे से कहले।